नमस्कार, जय जोहार संगवारी हो। मैं हरव रामफल साहू अउ आप मन देखत हव हमर आपके अपन चैनल रामफल साहू CG 21। तो आवो, आप जम्मो दर्शक मन के हमर ये चैनल म बहुत बहुत स्वागत हे। संगवारी हो, आज हमर मन के मेहमान हे स्कूलों में काम करने वाले अंशकालीन स्कूल सफाई कर्मचारी भैया, जेन ह लगभग विगत 15 वर्षों से स्कूलों में काम करत आवत हवय, लेकिन इखर मन के मांग जेन हे अभी तक के कंप्लीट नहीं हो पावत हे। तो आओ जानथन ये भैया ह कब से स्कूल में काम करत आवत हवय अउ एला स्कूल में काम करे से का फायदा मिलथे अउ का फायदा नहीं मिलय, ये सब ला पूरा विस्तार से जानबो। तो अंत तक आप लोग ये वीडियो में बने रहो अउ जेन ये चैनल में नया हो, वो ये चैनल ला सब्सक्राइब कर देहा अउ बेल आइकन बटन ला घलो चालू कर देहा, ताकि आगे अवइया वीडियो आप ला सबले पहली देखे बर मिलय। तो संगवारी हो, अंत तक ये वीडियो में बने रहो। नमस्कार भैया। हाँ, नमस्कार भैया, आपके चैनल को भी धन्यवाद देता हूँ, जो आप हमारे सफाई कर्मचारियों के बात को उठाने के लिए आगे आए, इसके लिए आपके चैनल को मैं तहे दिल से धन्यवाद देता हूँ। You most welcome भैया। तो भैया, सबले पहले हमारे चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत है। Welcome, आप स्वागत है। तो भैया, हमन जानना चाहथन कि आप मन स्कूल में सेवा देवत कब से आत हव, आप मन के कब के नियुक्ति है, कब के आप मन एमा नियुक्त किए गए हव, वो सब ला विस्तार से बताओ भैया। हमन ला भैया 2011 से हमारा नियुक्ति है, 10/5/2011 का। हाँ। और 2011 से आज हमन ला लगभग 15 साल के रनिंग हो गए। हाँ। 2011 से हमन ला हाँ। शुरू हमारा वेतन 800 से 900 मिलता था शुरुआत। 800 से 900 के बीच में। 800 से 900 हाँ। के आसपास। हाँ। और पहले ऐसा था कि हमें वेतन साल भर, 6 महीना, हाँ। 1.5 साल तक नहीं मिलता था। मतलब जब जरूरत था तब नहीं मिलता था कहिके। हाँ। काबर के हर आदमी ला आजकल जब वेतन हर महीना के महीना मिलथे तो ओखर जरूरत पूरा होथे। हर इंसान के जेन है, वेतन ही एकमात्र ऐसे चीज है जेकर से घर गुजारा चलाना होता है, राशन पानी भरना होता है। वो जेन है काम तो इमन रोज करतीन, हर महीना करतीन, प्रतिदिन करतीन, लेकिन इमन ला वेतन जेन है, पूरे साल भर के बाद मिलत रहिसे, ये बहुत बड़ी मुसीबत की बात है। तो भैया, आप मन ला फिर का करे या का संघर्ष करे तब जाके आप मन ला अब हर महीना मिलथे कि नहीं मिलत वेतन? पहले बहुत दिन, अभी हर महीने लगभग, अभी साल ही भर हुआ है, साल डेढ़ साल। हाँ। हर महीने मिलते, नहीं तो पहले तो वही साल भर, 1.5 साल, 6 महीना, कभी-कभी तो 1.5 साल से ऊपर भी हो जाता था। हाँ। एक साथ लास्ट में मिलता था, उस समय बहुत परेशानियों का सामना करना पड़ता था अपने को। हाँ। घर परिवार चलाने और घर में जो कई सो जरूरत है, उसको पूरा करने में बहुत दिक्कत होता था। कर्ज के सहारे अपने कार्य को करते थे। हाँ। और स्कूल में भी परेशानी होता था, दिन भर स्कूल में रहते थे पहले, सुबह 10 बजे जाते थे और 4 बजे आते थे। हाँ। वो भी परेशानी होता था। तो भैया, आप मन के जेन स्कूल में नियुक्ति होए हे, वो का आधार में होए हे? अंशकालीन के पद पर हमारा होए 2 घंटे के हिसाब से। अंशकालीन मतलब 2 घंटा आप लोगों को काम करना है, लेकिन आप लोग तो पूरा सेवा दिन भर देते हो ना? हाँ, दिन भर 10 बजे से 4 बजे तक के रखते थे और उस बीच में बहुत से सारे काम करवाते थे, जैसे कि रजिस्टर को ले जाना है, घुमाना है, हाँ। दस्तखत कराना है शाला प्रबंधन समिति के पास। हाँ। और जो कुछ डाक वाक कभी-कभी संकुल भेज देते थे। हाँ। पुस्तक कॉपी, पुस्तक लाने के लिए जाते थे, ड्रेस लाने के लिए जाते थे। हाँ। ऐसे बहुत सारी काम है जो दिन भर हमको लग जाते। एक जो भृत्य है, नियमित पोस्ट हाँ। है, वो जो 22,000 से शुरुआत होता है, वो पोस्ट तक काम हम पूरा करते थे। मतलब भैया, आप लोगों का जो नियुक्ति हुआ है, वो अंशकालीन की में हुआ है, मतलब 2 घंटे के आधार में हुआ है, लेकिन वेतन आपको कितना मिलता है तो इसे? उस समय 800 से 900 मिलता था। और वेतन भी आप लोगों को अंशकालीन के आधार में ही मिलता होगा? अंशकालीन के ही आधार में मिलता था, 2 घंटे के हिसाब से। कितना देते हैं अभी? अभी वर्तमान में 3464 रुपये है। और पहले? पहले 800 से 900 मिलता था, वो भी बहुत दिन बाद बढ़ा है ना। बीच में रमन जी सरकार थे तो हमें उस समय 2200 कुछ रुपए मिल रहा था। हाँ। उसको कम करके हमको 1100-1200 के आसपास कर दिए थे। और वो पेमेंट ले दे करके अभी 3464 रुपये हुआ है। हाँ। और इस बीच में हम अंशकालीन सफाई कर्मचारी, लोग बोलते थे कि शिक्षा विभाग है, हाँ। बहुत बहुत जल्दी इसमें प्रमोशन और आगे प्रक्रिया आगे बढ़ते हैं, ऐसे करके बोले थे। तो हम कितनो काम कर, हमारे आगे में काम था, उसको भी छोड़ दिए। हाँ। ये चलो, शिक्षा विभाग है, अगर आगे चलकर कुछ हो जाएगा, चपरासी उपरासी बन जाएंगे भृत्य, हाँ। तो हमारा परिवार का भरण पोषण पालन करने में बहुत आसानी होगा, ऐसे हाँ। करके हम और प्राइवेट जॉब को छोड़ दिए थे उस समय। मतलब भैया, बहुत बढ़िया है आप लोगों का सोच जेन है, काबर के हर आदमी ले एक सोच रहिथे, कोई भी फील्ड में यदि काम करथे तो अपन भविष्य सोच के वो मन काम करथे, कहीं भी होय। तो आप मन की सोच तो बहुत बढ़िया है, लेकिन सरकार के मंशा ह बहुत, मतलब कहे जाए, आप लोगों के विपक्ष में ही। और संगवारी हो, आप मन ल बता देना चाहता हूँ कि एमन के जो नियुक्ति होय हे, वो अंशकालीन के आधार में होय हे, 2 घंटा के आधार में। लेकिन एमन 2 घंटा के मतलब वेतन दिए जाथे, लेकिन काम जेन हे पूरा दिन भर कराए जाथे। ये तो सबसे बड़े अन्याय है। कहीं भी हो, यदि आप लोग दिन भर काम कर रहे हो तो वेतन आपको पूरा दिन भर के देना चाहिए। दिन भर के आधार में कम से कम इन लोगों का वेतन होना चाहिए 10,000 से 12,000 के बीच में। काबर कि इन लोगों का नियुक्ति सिर्फ 2 घंटे के आधार में तो हुआ है, लेकिन काम जेन हे पूरा सुबह 9:30 बजे से लेकर 4:30 बजे तक इन लोगों को ड्यूटी दिया, मतलब करवाते हैं। जो प्रिंसिपल होते हैं, जो प्रधान पाठक होते हैं, कहीं कभी-कभी चावल लाने के लिए भेज देते हैं, कुछ रजिस्टर के लिए भेज देते हैं, कभी कुछ फोटोकॉपी कराना होता है तो फोटोकॉपी कराने के लिए भेज देते हैं। तो बहुत इनके ऊपर जो है अन्याय हो रहा है, बहुत ज़्यादा अन्याय हो रहा है। तो आप सबसे प्रार्थना करहूँ, अनुरोध करहूँ और सरकार से अनुरोध करहूँ कि इखर मांग ला सरकार तक उठावा। काबर के ओ स्कूल में हमरे बच्चा मन पढ़थे, हमरे बच्चा मन पढ़थे, आप मन के बच्चा मन पढ़थे, जे मन ला एमन साफ सफाई करके देथे। जब स्कूल मन ला जेन हे एमन अच्छी तरह साफ सफाई करके देथे, तब जाके लइका मन वहाँ स्वच्छ परिवेश में पढ़ाई कर पाथे। काबर कि स्वच्छ वातावरण में ही स्वच्छ बुद्धि का जेन हे निर्माण होथे। तो बात जतका ज्यादा हो सके संगवारी हो, अधिक से अधिक मतलब शेयर करना है और अपन आसपास में जेन, जैसे कि विधायक होही और बड़े पोस्ट में कोई भी जेन नेता होही, उखर तक इखर बात मतलब मांग मन ला रखना है, ताकि इखर मन के मांग जल्द से जल्द पूरा हो सके। संगवारी।